हाँ जी ਅਸੀਂ ਨੀਲ ਤੋਂ ਆ ਗਏ ਹਾਂ ਜੀ ਵਾਪਸ ਘਰ ਤੇ ਘਰ ਆ ਕੇ ਤੇ ਕਾਫੀ ਸਾਡੀ ਸਨੋ ਪਈ ਹੈ ਸੋ ਅਸੀਂ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਰਸਤਾ ਬਣਾ ਕੇ ਅੰਦਰ ਵੜ ਗਏ ਹਾਂ ਨਾਓ ਸਨੀ ਸਨੋ ਬਲੋਅਰ ਦੇ ਨਾਲ ਬਾਹਰ ਡਰਾਈਵੇ ਸਾਫ਼ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੱਧਰ ਸਾਈਡ ਤੇ ਅੱਗੇ ਪਹਿਲਾਂ ਕਰਕੇ ਉੱਥੇ ਗੱਡੀ ਖੜੀ ਕਰ ਦਿੱਤੀ ਹੈ ਐਂਡ ਨਾਓ ਹੀ ਇਜ਼ ਜਸਟ ਕਲੀਨਿੰਗ ਅਪ ਦ ਡਰਾਈਵੇ हाँ जी गाइस अज असी आए हैं रजनी घर रजनी बना रही है इधर साबूदाने दी टिक्कियां नाल बन रही इधर चाह ते फ्रैश बनाई रजनी ने जी अंबियां दी चटनी इधर बनी है चिकन बिरयानी ते नाल रजनी ने बनाई है रजनी से फेमस रजनी दी स्पैशलिटी है मावां दी दाल मखनी सही गल है आ देख लो रजनी साड़ी इन्नी सेवा करती है तां भी कोई रजनी नूं थैंक यू नहीं कहंदा है ना गुन्नू रजनी इज सैटरडे स्पेशल रजनी ने फिश मिक्स करके रखी है जी रजनी ने पनीर दी भुर्जी कौनवीर वेयर यू आर कौनवीर इज इनसाइड द इग्लू garden igloo Conway, it's so hot inside right now. You have to turn it. Inside those igloos, they were so hot. Conway is at the mall. कौनवीर मॉल च आया जी अज कौनवीर इज ड्राइविंग दैट कार कौनवीर यू लाइक इट कौनवीर द ड्राइवर कमनवीर चल आ जा दूजे बच्चे जा लेंदे हुन guys Kamanveer here at the mall exploring all these toys bikes